त ये कुकरा ल छोड़ेच ला लगही रे भाई। छोड़ेच ला लगही नहीं, छोड़ेच ला लगही। भले नवरात्रि बिचारा के परान लेबे रे। इहाँ नवरात्रि के नौ दिन में लोगन हा अन्न पानी ल तियाग देथे, अउ तेहा कुकरा मुर्गा ल नइ तियाग सकस रे। त तोर कहे के मतलब में उपास रहंव, है नी? उपास रहे ला नइ कहत हों रे, तोर कस भुक्खड़ अउ अघोरी आदमी ह उपास रहि जही रे। तोला केवल मांस मछरी अउ दारू मंद मउहा ला तियागे ल कहत हों। अपुन भी तो वही कहे रहा रे भाई पकलू, शाकाहारी वाला उपास रहना है कहिके। थोरके बता डार। हाँ, काय काय लगाना है तेनो ल बता डार ना त जी। चार ठन पोंगा अउ दू ठन बक्सा, अतना म पूरा गांव भर हिल जही। अउ एम्पली अउ माइक वाइक नइ लगे, त बिना एम्पली के तोर ददा के मुड़ी ह चलाही पोंगा अउ बक्सा ला। अउ बिना माइक के कोलिहा टाइप के चिल्ला चिल्ला गाबो का जस गीत ला? त सोझ बाय बोल ना बे, एम्पली अउ माइक। आप जम्मो झन ला नवरात्रि अउ हिंदू नववर्ष के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना हे। संगवारी हो, हमर आज के नवरात्रि स्पेशल वाला वीडियो ह कइसे लगही, कमेंट बॉक्स म जरूर बताहू, अउ लाइक वाला ठेंगा बटन ला दबा के सब्सक्राइब वाला बटन ला घस दव, अउ बेल आइकन के घंटा ला ठनठना दव, अउ हमर वीडियो ला कहाँ कहाँ ले देखत हव कमेंट करके जरूर बताओ। तहन अवइया वीडियो में आप मन के नाम ला पकड़ रे भाई भबला, पकड़ रे, पकड़ रे, पकड़ रे। अरे ये रे मोर परोसी कुकरा, अब मोर ले बोचा के तैं कते कोती जाबे रे? घूम फिर के त तैं मोरेच कोती आबे रे। पकड़ रे, पकड़, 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 पकड़। अब कहाँ जाबे रे? दाई वो, हत रे सारा कड़ही, तैं मोर तरवा ल फोड़ डारे रे। चल बे, साले फोकट फोकट के बद्दी लगावत, तोरे तरवा भर थोरी फूटे रे, हमरो तरवा ह तो कुकरा के अंडा टाइप में फूट गे। अब कते कोती जाबे रे? ये रे भाई भोभला, पकड़ा गे रे कुकरा ह रे। ले देख पकड़ाइस रे सारा कुकरा ह। अब तो अपुन को लेग पीस चाहिए रे भाई, क्योंकि अपुन ने पकड़ा है। वो हरे उखानू चांद, हमर तरवा फूटे हे तेन हबे। ले ना त रे, एक ठन टांग ला तैं खा लेबे, एक ठन ला वो खा लिही। ले त ठीक हे, तोर प्रपोजल ह मोला स्वीकार हे। दे मोला कुकरा ला, तोला ठोनक दिही, फेर छोड़ देबे। अ तरे साले मसगिद्दा हो, तुमन ह भरे नवरात्रि में ये कुकरा ला काय करथो रे? भाई पकलू, ये कुकरा के ना, ये दतवा भोभला लेग पीस बना के खाबो कहत हे। अब ये साले पकलू ह कते डहन ले फेर टपक दिस। कस रे साले मसगिद्दा हो, ये टूरा झिटका ह काय कहत हे रे? अब बने बात ल कहत हे रे भाई, हमन ह ओतेक महीना से कुकरा सन कबड्डी खेल खेल के मुड़ी कान ला फोड़वा के पकड़े हवन, त ओखर लेग पीस बना के नी खाबो जी। कइसे रे भोभला, ये टूरा ह कहत तेन सिरतोन बात आय रे? अब कहत हे तेन सिरतोने बात ल कहत हे रे भाई, अब तोर चुंदी कसम खाही तभे थोरी पतियाबे। चल छोड़ बे साले हो, भरे नवरात्रि में कुकरा खाबो कहत हे। आय, अब नवरात्रि कब के लग गे रे भाई? आजेच ले नवरात्रि लगे हे बे, ओतना पोंगा रेडियो राय राय बाजत हे, तेन ला सुनत नइ हस का? तोर कान में केंघौआ ठेसा गे हे का? त ये कुकरा ल छोड़ेच ला लगही रे भाई। छोड़ेच ला लगही नहीं, छोड़ेच ला लगही। भरे नवरात्रि बिचारा के परान लेबे रे। इहाँ नवरात्रि के नौ दिन में लोगन हा अन्न पानी ल तियाग देथे, अउ तेहा कुकरा मुर्गा ल नइ तियाग सकस रे। त तोर कहे के मतलब में उपास रहंव, है नी? उपास रहे ला नइ कहत हों रे, तोर कस भुक्खड़ अउ अघोरी आदमी ह उपास रहि जही रे। तोला केवल मांस मछरी अउ दारू मंद मउहा ला तियागे ल कहत हों। अपुन भी तो वही कहे रहा रे भाई पकलू, शाकाहारी वाला उपास रहना है कहिके। हाँ, हाँ, वही वाला। ले जा रे कुकरा, अब तो नवरात्रि के नौ दिन के बाद 10वां दिन में देखबो। ये देख, बिचारा कुकरा उड़ावत त कतका सुग्घर दिखत हे। मार वह कटकिट ले धर के रखे रहे। कइसे रे बेटा हो, तुमन ह का करत हव रे, खाली हव का? हाँ गा भोंदू कका, है बर तो हमन खाली हन, अबे नवरात्रि तिहार मानत हन, त आज कहीं बुता नइ हे गा। ए दे, हम घर जंवारा बोअत हन, अउ कहीं काम बुता ह नइ होय रे, तेखर सेती मैं ह तुमन ला बुलाए बर आए हों, मोर जम्मो बुता ला करन लग दुहू का? नइ भोंदू कका, हमको भोंदू बनाने आए हो का जी? फोकट में तो हम तोर घर में मूते बर नइ जान, काय मिलही तेला पहिली बता। हाव, हाव, फोकट बिगारी काम करे में मजा नइ आय साले ला। अबे साले चोरहा हो, नवरात्रि के पावन परब चलत हे, अउ हमर भोंदू कका ह जोत जंवारा बोअत हे अपन घर में, त उही में तुमन ला सेवा करे बर कहत हे, त तुमन ह मना करथो बे। अरे, नवरात्रि में दुर्गा माता के सेवा कर लव रे, तुमन ला पुन मिलही, उन के दून मिलही। त सेवा करे बर कोन ह मना करत रे भाई पकलू? सेवा के अलावा अउ जेन उपराहा बिगारी काम ला करवाही, तेखर बर कहत हन रे, ओखर काय मिलही हमन ला कहिके। ले ना त रे बेटा हो, अइसे बात हे त आठवें के दिन जतना नरियर चढ़ही ना, ओमे के दू दू ठन नरियर तुमन ला एक एक झन ला दे दूहूं। हाँ, ये बात होइस ना। अब देखबे, तोर जम्मो बूता ला तूफान टाइप से कइसे फुल स्पीड में निपटाथन तेला। अब तेहा अपन घर में जाके कलेचुप कुर्सी टोरात बइठ जा। अरे भोभला, तेहा जा साउंड सर्विस वाले मन करा अउ बक्सा वक्सा सब ला लगा के आबे। अउ तेहा रे कड़ी, तेहा जा बइगा अउ ए पंडित करा, पंडित अउ बइगा दुनों झन ला धर के आबे। अउ मेंह पूरा गांव भर में जंवारा बोए बर अउ बिरही फिलोए बर अइसे कहिके हांका पार के आत। अउ भाई पकलू, मेंह काय करों यार? काय करबे रे, भोभला संग रह जा। तैं आवो दाई, तैं आवो दुर्गा। ढक चिक, ढक चिक, ढुम, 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 ढक चिक, ढुम, ढुम, ढुम। पोंगा रेडिया वाले मन के घर ई हरे का गा? नहीं, पोंगा रेडिया वाले घर नो हरे, छेरी चरवाहा घर हरे। जब आगू म पोंगा रेडिया माढ़े हे, त पोंगा रेडिया वाले घर तो होही का रे? अरे, मैं ह समझत रहे हूँ कुकुर चरवाहा घर होही कहिके। बे, साले ज्यादा बात करता है क्या रे? का काम से आया है, सोला बोल। 1 किलो टमाटर, 10 के धनिया, 10 के मिर्चा, अउ 1 किलो आलू ले बर आए हों, ले दे। साले मरार घर आहस का रे, जेन में धनिया, आलू, टमाटर मांगत हस। हाँ, त तैं ह काबर आहस कि काबर पूछत हस? साउंड सर्विस वाले घर आहन त पोंगा रेडिया लगवाए बर आए होबो का? हाँ, त ले बता, काय चीज बर पोंगा रेडिया लगवात हस? नवरात्रि में जंवारा बोआत हे, तेखरे बर पोंगा रेडिया लगात हन। रेट पानी कतना रही तेल बने फोर फोर के बता डार। हाँ, काय काय लगाना हे तेनो ल बता डार ना त जी। चार ठन पोंगा अउ दू ठन बक्सा, अतना म पूरा गांव भर हिल जही। अउ एम्पली अउ माइक वाइक नहीं लगे, त बिना एम्पली के तोर ददा के मुड़ी ह चलाही पोंगा अउ बक्सा ला। अउ बिना माइक के कोलिहा टाइप के चिल्ला चिल्ला गाबो का जस गीत ला? त सोझ बाय बोल ना बे, एम्पली अउ माइक ह घलोक लगही कहिके। सब मिला के 9 दिन बर 7000 लगही। या कुछ कम नहीं होवत हे गा, थोकिन अउ ज्यादा नहीं करते? ले, त 8000 दे दे। वाह रे निपोरवा गतर के, 8000 करत हे। हमन ह 5000 देबो, एखर ले ना 1 रुपया कम ना 1 रुपया ज्यादा। साले तू निकल, निकल, पतली गली से निकल। इतना महंगाई के जमाना में, हाँ, 5000 में पोंगा रेडिया लगाहूं कि काय हस? अउ वो भी 9 दिन बर। चल निकल इहाँ ले। हाँ, हाँ, हम ह नाम सुनत आहन भाई, फदर्रा राम साउंड सर्विस वाले, अइसे कहिके। अउ ते हा हमला पतली गली निकल कहत हस। अइसने थोड़ी बनथे रे भाई, कुछ कम ज्यादा होही तेनो ल बता दे। हाँ, 7000 में लगा दूं, चलही? 6000 गा, न तोर न मोर। हाँ, ले चल, एकदम जोजियात हस त ले चल रे भाई। लेकिन पोंगा रेडिया बक्सा वक्सा सब ला लेगन लगहू रे भाई। हमन ला गदहा समझ ले हस का गा, जेन में तोर पोंगा रेडिया लाद के लेगबे? तैं ह खुदे लेगत रहिबे, हमन जात हन। ए, ए, कहाँ जात हस? नहीं लेगबे ना त डिलीवरी चार्ज 500 एक्स्ट्रा लगही। हाँ, हाँ, अब इहू फटफट हे न साले ह। लेग देथन रे भाई भोभला, बिचारा भोंदू कका ह गरीब हे यार, कतेक ला पइसा देवत रही। चल रे, एक धर रे छोटू पोंगा ला। ये ददा रे, कइसन गरू हे गा? मजाक समझे हस का रे? चल बोहो मुड़ी में। कइसे रे भाई पकलू, ओ टूरा भोभला अतका बेर ले नइ आइस रे पोंगा रेडिया वाले धर के? इहाँ जंवारा बोआ गे, बइगा अउ पंडित ला उखर घर म अमरा के आ गेंव, तभो ले नइ आहे साले ह। कइसे गा, रेडिया वेडिया लगाए हो धुन नहीं, सुन्ना सुन्ना लगत हे। ओही दे भोभला ह गे हे वो दाई, कोन जन कतना बेर आइस साले ह। ये ददा रे। जौहर के गरू रिहिस साले ह रे। जा ओ दाई पानी लाओ, पियास लग गे। कदे कर रखना हे गा? जा अपन ददा के मुड़ी में रख दे। कदे कर रखंव का करत हे? जेन में खाली हे तेन में रख दे। अउ काय पूछे के बात हे? एक तो अतिक गरू ला आन गाँव धर के लानत हों। अउ ओतको में कलेचुप एक जगह रखे ल छोड़ दे। कदे कर रखंव गा कहिके चिल्लावत हे। अउ बीच रद्दा म खड़ा हो गे हे, रावण के ददा टाइप में। ले, मैं एम्पली अउ माइक ला अउ लाने बर जात हूँ। सारा अरबड़ के गरू रिहिस रे। कइसे बे भोभला, कदे डहन पूरा असन बोहा गे रे? साले आरो दउहा नइ रिहिस हे बे। इहाँ आ दे, जंवारा ह बोआ गे, बइगा मन ला अउ पंडित मन ला, दुनों झन ला उखर घर में अमरा के आ गेंव, तभो ले तोर दर्शन नइ मिलत रिहिस हे। वाह रे साले कड़ही, ओतेक दुरिहा दूसर गांव ले मेंह बक्सा ला उठा के मुड़ी म बो के लाने हूँ। त आ तो भाई भोभला, थक गे होबे रे, पानी पी ले कि नइ कहत हस। अउ आतेच मोर ऊपर चढ़ाई करत हस रे। आए, कतेक बेरा कट डरेस कहिके। साले तेह नाने हस का रे बैगा अउ पंडित ला अपन मुड़ी में बोह के? कहाँ नाने होबे? नाने रहिते त जानते दुख दरद ला। ले समझ गेंव रे, समझ गेंव। जा, जंवारा के दर्शन कर ले दुर्गा दाई के, अउ जंवारा बो ले, अउ तहाने चल पानी नाश्ता वास्ता सब मिलही तोला। या, त बिना माइक वाइक के तुमन जंवारा ल बो डरेव रे? त तोला कतिक बेर ले अगोरतेन रे? तोला अगोरत अगोरत तो शुभ मुहूर्त ह घलो कोहा दे पिछुआ देतिस। तिही पाय के बोए ला पर गे रे। अइसे बात हे त चल ठीक हे, चल जंवारा देवती माता के दर्शन करके आ जाथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय ज्योति मैया की, जय दुर्गा माता की, जय काली मैया की। हमर गांव, हमर राज्य, हमर देश म हमेशा सुख शांति समृद्धि बनाए रखबे माता। अउ हमर वीडियो ला देखइया जम्मो संगवारी मन ला अइसने हंसाते रहन, अइसने आशीर्वाद दे माता। अउ हमर वीडियो ला देखइया जम्मो संगवारी मन ह हमेशा खुश रहे, हमेशा मस्त रहे, अइसने आशीर्वाद दे माता। बोल दे दुर्गा मैया की जय। लेके आए हंव अरजी, ए मोर दाई, आगे। त संगवारी हो, हमर गांव में तो जंवारा बोआ गे। आप मन के गांव में जंवारा बोए हो या नहीं बोए हो, कमेंट करके जरूर बताहू। आप जम्मो झन ला नवरात्रि अउ हिंदू नववर्ष के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामना हे। संगवारी हो, हमर आज के नवरात्रि स्पेशल वाला वीडियो ह कइसे लगही, कमेंट बॉक्स म जरूर बताहू, अउ लाइक वाला ठेंगा बटन ला दबा के सब्सक्राइब वाला बटन ला घस दव, अउ बेल आइकन के घंटा ला ठनठना दव, अउ हमर वीडियो ला कहाँ कहाँ ले देखत हव कमेंट करके जरूर बताओ, तहन अवइया वीडियो में आप मन के नाम ला जरूर लेबो। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोल दे दुर्गा मैया की जय। जय। बोल दे ज्योति मैया की जय। जय। बोल दे शीतला दाई की जय। जय। बोल दे भारत माता की जय। जय। बोल दे शीतला दाई की जय। जय। बोल दे भारत माता की जय। जय।